वीचार शामिल कयूं पिया रुकन बुरड़ा खां। फंक्शनल लीग अगवान डॉक्टर हाशिम खास केलिए रईस यूसुफ बिरोई रुकन बुरड़ा पहुची रियाज़ हुसैन खास केलिए के ज़वारी करे अचण ते अजरकू पारां मुबारकूं ॾिनियूं। डॉक्टर हाशिम ॻाल्हाईंदे चयो त सिंध समेत मुल्क जी तबाही जा ज़िम्मेवार हिक ॿिए जे ख़िलाफ़ एहतजाजी मार्च कंदड़ आहिनि। असांजा हुकुमरान आहिनि जेकी अॼु बि अवाम खे महांगाई खां बचण लाइ रिलीफ ॾियण बजाए हिन वक़्तु सियासी तमाशो करण सां गॾु हिक ॿिए जो सियासी तौर ते पटको लाइण वारो कमु बहितर नमूने सां करे रहिया आहिनि। डॉक्टर हाशिम ख़ास केली चयो त यूसी सतह ते कयल नई तकबंदियूं असां क़बूल न कंदासीं। उहे कयल तकबंदियूं सियासी तौर ते पंहिंजनि माण्हुनि खे ख़ुशि करण लाइ कयूं वयूं आहिनि। हुन चयो त सिंध में सियासी तब्दीलीअ जी हवा शुरू थी चुकी आहे, उहा घणनि खे लोड़े छॾींदी। असांजो पीर साईं पागारो जी क़यादत में हिन वक़्तु सियासी तौर ते मुस्तक़बिल रोशन आहे। ज़िले मां असांजे ख़त्म थियण जो सियासी तमाशो कंदड़ चूंडुनि जो इंतज़ारु कनि। उन मौक़े ते मोहम्मद अली ख़ास केली, अनवर बिरोही, मलूक ख़ास केली ऐं ॿिया गॾु हुआ। रिपोर्ट करे रहिया जान मोहम्मद अबड़ो, बे न्यूज़ रुकन बुरड़ा।